नमस्ते प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रहुआ सब। उम्मीद करता नहीं रहुआ सब ठीक ठाक होखा भैया। और हमहू फर्स्ट क्लास बानी। आज उपस्थित बानी रहुआ सबके बीच में लेके दर्द भरा भोजपुरी मैटर। एकदम नया गीत बाटे, नया कंपोजिशन गाना बा। बस म्यूजिक नया बनवा के या बढ़िया ढंग से गायकी कर देता नहीं तो गाना 100% बच जाए भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइला कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन कंपोज कइले बानी, का एकर लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नइखे मिलत, बढ़िया तुकबंदी नइखे मिलत, मन पसंद के मीटर नइखे मिलत भैया, तो अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नइखे। रउआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के, बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फर्स्ट क्लास के मीटर मिली भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। कोनो प्रकार के गीत लिखवावे के बा बेहिचक रउआ कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और हर तरह के मैटर मिली भैया, जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, रंगदारी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, कोनो प्रकार के गाना लिखवावे के बा बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। व्हाट्सअप पर रउआ के गाना और डमी दोनों मिल जाई। चार्ज लेनी भैया, लेकिन मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली, तुकबंदी कहीं खटकी ना, गाँव में कोनो परेशानी ना हुई। आज के मीटर देखी कैसे गावे के बाटे। नेहिया के नाता टूट गइल, प्रिया से संगत छूट गइल। हो नेहिया के नाता टूट गइल, प्रिया से संगत छूट गइल। अब त गम्बा खाली हमरा जिंदगानी में, आ केहू बुझत नइखे बानी परेशानी में। हो अब त गम्बा खाली हमरा जिंदगानी में, आ केहू बुझत नइखे बानी परेशानी में। हो गलती भइल बावे हमरा से नादानी में, आ केहू बुझत नइखे बानी परेशानी में। एक बार और मुखड़ा देख ली। नेहिया के नाता टूट गइल, प्रिया से संगत छूट गइल। आई अब त गम्बा खाली हमरा जिंदगानी में, आ केहू बुझत नइखे बानी परेशानी में। गलती भइल बावे हमरा से नादानी में, आ केहू बुझत नइखे बानी परेशानी में। तो एक नंबर के मीटर बाटे भैया। बस रुआ बखूबी बढ़िया नया म्यूजिक बनवा के गा देतानी तो गाना 100% रील पर आ चाहे यूट्यूब पर एकदम गर्दा कर दी भैया। तो अगर मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब, और चैनल पर पहली बार होखब तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तानी फिर से अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहतानी। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।